এয়া বনাই আছোঁ আলুগুটি ফ্ৰাই কৰি আছোঁ। হাঁহৰ মাংসৰ লগত অকণমান লাই অকণমান দি ভাজিলোঁ। কালিৰে মাংস মানে দেই, অকণমান নাছিলে। এইফালে পালেং দিয়া দাইল, পাত দাইল। कागज के दो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वहीं चला हाय रे। उम्र का ये ताना बाना समझ न पाए रे, जुबां पे जो मोह माया नमक लगाए रे, के देखे न भाले न जाने न दाए रे। दिशा हारा केमन बोका